सोत का बनी घास सो तनी गाना में 2 थन भांटा लगा दिले बनी नो तो ओई में एको घास हो गेल बा उहे सो तनी। आ मैं सुन न भैया के दिन में धरा गलइन कब? अच्छा तो हमरा के बतैलू हसन ना धान सन में। हाँ तो नहीं कितना बिजी रहेलू सन कि बेटी के अब कहाँ से याद है, ये पत्तो उतरे वाली बिया नु। हम तक कितना बनी तब पराया धनु हो गई नी। हाँ चुप कर रही रे, ठीक तो कह तनी। हाँ भांटा में फोरल बड़े बड़ी खूब 2 थान बा लेकिन खूबी फोरल बटे। हाँ मन मन साइन कहाँ जाई मेहरारू के कौन काम बा, घरे बैठल बैठल दिमाग पगलात रहा ऐसे 2-4 थान लगा दिले बनी के में लागल रही ना अनमाना। कब के दिनवा रखल ह होलिया बाद? चल ठीके हौ, अब तो पत्तो हो आ जाता 2 तेल लागी ठीके नु बा। चल ठीक बा माई तनी रखो तनी जा तनी अब दूर देने तनी देखे काम धाम बतियले से काम चली तोरा से बतियाम तो हमार पेट भर जी। आ सुन ना हमरे के थी अब के लिए 1 झोला लाई भेज दी है आ 2 पैकेट तिलकुट जब तिलकुट नीमन ना मिलेला हमने के गांव पर तिलकुटवा तनी ठीक लगेला। हाँ आ दुकान पर से किन के मत भेजी हलाई, घरे जन बांधेलू न उहे वाला लाई हमरे के चाहिए तारा हाथ के तनी गुड़ गलबलाहे डाल दी है। चल ठीक बा रख तनी भैया के बियाह में आवे के बताओ अभी से तनी लहंगा उंगा किनम तब नु नतिया कोना जुग में हमनी के बियाह भइल कि लहंगा के मुंह ना देखन या कम से कम भाई के बियाह में लहंगा पहने के बा। एगो लहंगा एजे से किन लेव तनी एगो आइन तो ओजे किनवाइम ना तब का रोज रोज थोड़े ना भाई इनके बियाह होता। चल ठीक बा बाद में बात करम। अब बताब चल नौकरी नौकरी सब कोई कहत रहे कि भाई के नौकरी लाग जाइत नु तब बियाह होइत, नौकरी लाग गइल अब नु डबला है हमू नेगले हम नौकरी का आसरा देखत रहन। नौकरी भइल अब बियाह बढ़िया से धूमधाम से होई डीजे पर खूब नाचम भैया के बियाह में।